जम्मो छत्तीसगढ़ के खबर, किसिम किसिम के मनोरंजन कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर फेसबुक पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करव अउ लाइक करव। जय जोहार। अब बेरा हे प्रदेश भर के जम्मो खबर म फटाफट नजर दौड़ाए के, त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। तय समय ले पहिली ही विधानसभा के शीतकालीन सत्र के अवसान, छह बैठक म होइस 30 घंटा के चर्चा, आठ विधेयक होइस पारित। विधानसभा म बिलासपुर संभाग म व्यावसायिक बैंक के कर्जदार किसान मन के ऋण माफ नइ करे के मुद्दा ला भाजपा सदस्य मन जोर शोर ले उठाइन। ए मामला म मुख्यमंत्री द्वारा देहे गए जवाब ले असंतुष्ट होके सदन ले करिन बहिर्गमन। अंतागढ़ टेप कांड आरोपी मंतूराम पवार ला एसआईटी भेजिस नोटिस, वॉइस सैंपल बर बुलाइस थाना। हाईकोर्ट म पदोन्नति म आरक्षण के मामला म सरकार माने हे गलती। सरकार के पक्ष रखत हुए महाधिवक्ता ह स्वीकार करिस कि आदेश जारी करत समय सुप्रीम कोर्ट के निर्देश के पालन नइ करे गए हे। मामला म शासन ह जवाब पेश करे बर समय मांगे हे। विधानसभा म गूंजिस नान घोटाला के मामला, सत्ता पक्ष विपक्ष म जमके होइस हंगामा। पूर्व सीएम रमन सिंह ह वकील के नियुक्ति के बारे म मांगिस जानकारी, पूछिस कि नान प्रकरण म शासन कति ले कोन-कोन वकील ल नियुक्त करे गए रहिस हे। पेंड्रा के गौरेला थाना इलाका म हैवानियत के समाचार आए हे। दरअसल जंगल म गाय चराए गए नाबालिग नोनी संग गैंगरेप के वारदात होए हे। पीड़िता नोनी ला इलाज बर अस्पताल म भर्ती कराए गए हे। संदेह के आधार म पुलिस दू लोगन ला गिरफ्तार कर पूछताछ करत हे। रायपुर एयरपोर्ट के हो सकत हे निजीकरण। एयरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया ह एकर बर अनुशंसा करे हे। बता दिन कि देश भर म एयरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया ह छह एयरपोर्ट के निजीकरण के अनुशंसा करे हे। ओमा ले रायपुर एयरपोर्ट के घलोक नाव हे। बिहाव ले लहुटत बेरा मां बेटा के सड़क हादसा म दर्दनाक होइस मौत। संगे संग एके परिवार के छह लोगन बुरा तरह ले होइन घायल। घटना एनएच 343 म राजपुर गांव कना के हे। घायल मन ला राजपुर अस्पताल म भर्ती कराए गए हे, जिहां इलाज चलत हे। राजधानी के माना इलाका म मिलिस महिला अउ लइका के अधजले लाश। लाश मिले ले इलाका म फैलिस सनसनी, पुलिस के जांच हे जारी। सारकेगुड़ा न्यायिक रिपोर्ट के लीक होए के मामला म सदन म विपक्ष करिस जमके हंगामा। रमन सिंह ह न्यायिक जांच रिपोर्ट पेश करे के प्रक्रिया म उठाइस सवाल। विधानसभा म गूंजिस दारूबंदी अउ अवैध दारू बिक्री के मुद्दा, विपक्ष जमके मचाइस बवाल। धर्मजीत सिंह कहिस कि दारू के चलत महिला मन म बाढ़त जाथे असुरक्षा के भावना। प्लास्टिक ल लेके सरकार हे संवेदनशील। राज्य म प्लास्टिक के उपयोग ऊपर रोक लगाए बर विधि सम्मत अधिनियम जल्द बनाए जाही। सदन म सरकार कहिस कि बाहिर राज्य ले अवइया प्लास्टिक पकड़े जाए म करे जाही कड़ा कार्रवाई। कबीरधाम जिला के पिपरिया थाना अंतर्गत निर्माणाधीन मंगल भवन म 5 साल के लइका के भवन निर्माण बर बनाए गए पानी टंकी म बूड़े ले होइस मौत। पुलिस थाना ले प्राप्त जानकारी के अनुसार लइका के नाम अंशु, पिता रवि यादव हे। मृतक के मां बाप मंगल भवन निर्माण म मजदूरी करथे। लइका के मां लइका ला टंकी ले पानी निकाले के लाए बर भेजे रहिस हे। इही दौरान लइका पानी टंकी म गिर गिस अउ ओखर मौत हो गे। विकासखंड देवभोग के अंतर्गत ग्राम माहुलकोट के किसान मन के द्वारा धान खरीदी केंद्र ल लेके भारी आक्रोश, करिन नारेबाजी। थाना कोतवाली कवर्धा अंतर्गत निवासी राहुल कुमार चौहान विगत 17 नवंबर नंदी विहार कॉलोनी स्थित अपन सुन्ना घर म चोरी होए के रिपोर्ट दर्ज कराए रहिस हे। ए मामला म ग्राम बहरसरी थाना बोड़ला निवासी महेंद्र धुर्वे नामक युवक ल कवर्धा के ट्रांसपोर्ट नगर म चोरी के मोबाइल ल बेचे बर ग्राहक खोजत पकड़े गइस। आरोपी के घर ले चोरी करे गए लैपटॉप, मोबाइल, चार्जर, हाथ घड़ी अउ नकदी 1500 रुपया रकम जब्त करे गए हे। और उसकी विवेचना और पतासाजी के दौरान जो है, चोर ने एक कबूल किया है चोरी करना। महेंद्र धुर्वे, पिता रोहित धुर्वे, जिसके पास से डेल कंपनी का लैपटॉप, हाथ घड़ी और नकदी रकम बरामद किया गया है। सोशल मीडिया के ग्रुप म चांपा के पूर्व पार्षद नरेंद्र ताम्रकार ह कांग्रेसी मन के खिलाफ कुछ अपशब्द पोस्ट कर दिस। एकर विरोध म कांग्रेसी मन चांपा थाना के घेराव करिन अउ कार्रवाई के मांग ल लेके थाना म जमके हंगामा करिन। कांग्रेस के पूर्व जिला अध्यक्ष अउ कैबिनेट मंत्री मोहम्मद अकबर के करीबी माने जाए वाला कन्हैया अग्रवाल ला अनुशासनहीनता के चलते 6 बछर बर करे गइस निष्कासित। बता दन कि नगरीय निकाय चुनाव बर बनाए गए प्रभारी मंत्री चुरामन मंगेशकर के कार्यक्रम के दौरान जिला अध्यक्ष रामकृष्ण साहू के साथ अभद्र व्यवहार करे के आरोप कन्हैया अग्रवाल के ऊपर जिला कांग्रेस कमेटी ह लगाए रहिस हे। समर्थन मूल्य 2500 म धान खरीदी नइ करे जाए के वादा खिलाफी अउ 300 बोनस देहे जाए के बात ल लेके भारतीय जनता पार्टी लोरमी मंडल के कार्यकर्ता मन लोरमी खरीदी केंद्र म प्रदेश सरकार के खिलाफ जम के नाराबाजी करिन। मुख्यमंत्री के नांव म तहसीलदार ल सौंपिन ज्ञापन। कोरबा जिला के अंतर्गत पोड़ी उपरोड़ा विकासखंड के ग्राम पंचायत बांगो म हैंडपंप हे खराब। 10 महीना पहिली वार्ड नंबर 3, 4, 5 के ग्रामीण मन सरपंच सचिव मेर करे रहिन मांग। अब मांग पूरा नइ होए म जनपद सीईओ के घेराव के कहिस बात। पानी के समस्या। कौन सा पंचायत से? बांगो पंचायत से। तो सरपंच सचिव मन ला एकर जानकारी नहीं दे हा? जानकारी दे हन। तो का बोलिस? 10 महीना हो गया जानकारी दे हन। तो अभी का आश्वासन देहिस सीईओ? 3 दिन के आश्वासन देहिस, 3 दिन के अंदर समस्या के निराकरण, आगे कार्रवाई करबो। कहाँ ल कर? कलेक्टर जाबो, हाई कोर्ट जाबो। अभी तक आप मन के का उम्मीद है जनपद से? अब देखत हन, 3 दिन के उम्मीद दे हे, तो उम्मीद है 3 दिन देखत हन, चौथा दिन फिर आगे कार्रवाई करबो। अच्छा, तो 10 महीना तक आप मन किसे वाला चांस देत रहा, ओकर बीच में काबर मांग नहीं करा? वही सरपंच सचिव के चक्कर में, आज कल होही, कल होही, परसों होही। का नाम है सरपंच के? सरपंच राम साय कंवर। सचिव कौन है? सचिव कार्तिक यादव। बरमकेला म गांजा के अंतर्राज्यीय तीन तस्कर मन ला पुलिस करिस गिरफ्तार, लाखों के गांजा होइस बरामद। सरकार के पुनर्वास नीति ले प्रभावित होके माओवादी मन के चंगुल ले भाग के डीएकेएमएस अध्यक्ष ह करिस सरेंडर, कई गंभीर अपराध म रहिस शामिल। अभी बेरा है छोटकुन ब्रेक के, ब्रेक के बाद फेर लौटबो। तब तक आप मन देखत रहो आपके अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।